तो दुख दूर कर माई हो हमरा से बताई। कहे रो तर धनी बेटा होला जी माई के उदास देख के जाके पूछे कि माई काहे उदास बन। धनु बेटा होला जी माई के रोल देख के जाके पूछे जे माई तू काहे रोत रू। धनु बेटा होला जी माई नहीं के खइले तो जाके पूछे जे माई तू काहे नहीं तू खइले। लड़का पूछल माई तू काहे रोत रू। कहली ये बेटा तारा बाप के प्रतिष्ठा या दाव पर लाग गई बा। द्वार पर दुगो साधु बगल वाइल बा संग में एगो पार बा। बघवा भूखाइल बा। बघवा जानता रहा बेटा हर मांस खाई शरीर ओ में दहिना अंग ग्राम हमरा माई बाप की मिल की चलावत में आ रहा। शर्त साधु बाबा लो रखले बा कि ना